पाकिस्तान जो सब खां वॾो समाजी तहफ़ुज़ वारो बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम हिकु भेरो ॿीहर सवालनि जे घेरे में अची वियो आहे। ख़ाबरू इदारे दी न्यूज़ जी रिपोर्ट मूजिबि माली साल 2024-25 बाबति ऑडिट रिपोर्ट में इंकशाफ थियो आहे त प्रोग्राम जी डेटा प्रोफाइलिंग ऐं निगरानी वारे निज़ाम में मौजूदु ख़ामियुनि सबबि लखें अहिड़नि माण्हुनि खे इमदादी रक़मूं जारी कयूं पियूं जेके ज़ाब्तनि मूजिबि उन जा हक़दार ई न हुआ। ऑडिट रिपोर्ट मूजिबि 6 लख खां वधीक नाअहल या गैर मुस्तहिक माण्हुनि खे अदायगियूं कयूं वयूं, जॾहिं त मजमूई तौरु 25 अरब रुपयनि खां वधीक माली बेज़ाब्तगियुनि जी निशानदही कई वई आहे। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम 2008 में शुरू कयो वियो हो, जंहिंजो मक़सदु मुल्क जी ग़रीब ऐं मुआशी तौरु कमज़ोर ख़ानदाननि खे माली मदद फ़राहम करणु आहे। हिन प्रोग्राम तहत मुस्तहिक औरतुनि खे बाक़ाइदा वज़ीफ़ा ॾिना वेंदा आहिनि त जीअं हू पंहिंजे ख़ानदान जी बुनियादी ज़रूरतुनि खे पूरो करे सघनि। मुस्तहिकनि जी सुञाणप लाइ नेशनल सोशल इकोनॉमिक रजिस्ट्री ऐं मुख़्तलिफ़ सरकारी डेटाबेस इस्तेमालु कया वेंदा आहिनि। रिपोर्ट मूजिबि सभ खां वॾी ख़ामी BISP मैनेजमेंट इंफॉर्मेशन सिस्टम में हुई, जिते दरख़्वास्त ॾींदड़नि ऐं संदनि घर वारनि जी डेटा जी सही जांच न कई वई। इन ई कमज़ोरी सबबि सरकारी मुलाज़िम बि इमदाद हासिल कंदा रहिया। सरकारी मुलाज़िमनि जा शरीक हयात बि रक़मूं वठंदा रहिया। पेंशनर ऐं संदनि घर भाती बि उन में शामिल रहिया। रिपोर्ट में ॿुधायो वियो आहे त कुझु माण्हुनि जूं 2 भेरा दाख़िलाऊं मौजूदु हुयूं ऐं गाॾियुनि जा मालिक ऐं ॿियनि वॾनि माली वसीलनि वारा माण्हू बि फ़ाइदो वठंदा रहिया। वफ़ाक़ी काबीना डिसंबर 2019 में वाज़े हिदायत जारी कई हुई त सरकारी मुलाज़िम, पेंशनर ऐं संदनि घर भाती बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जी रोक इमदाद जा अहल न हूंदा। उन बावजूदि ऑडिट रिपोर्ट ॿुधाए थी त 12,000 खां वधीक सरकारी मुलाज़िमनि, पेंशनर्स ऐं संदनि घर वारनि खे रक़मूं मिलियूं। हाज़िर सबबि सरकारी मुलाज़िमनि में ग्रेड 1 खां 16 ताईं जे 673 मुलाज़िमनि खे 2 करोड़ 52 लख रुपयनि खां वधीक अदा कया विया। ग्रेड 17 जे 8 ऑफिसर्स खे 9 लख रुपयनि खां वधीक रक़म मिली। हाज़िर सर्विस मुलाज़िमनि जे घर भातियुनि में ग्रेड 1 खां 16 ताईं जे मुलाज़िमनि जे 9,124 घर भातियुनि खे 40 करोड़ 28 लख रुपया अदा कया विया। ग्रेड 17 खां 20 ताईं जे ऑफिसर्स जे 87 घर भातियुनि खे 2 करोड़ 54 लख रुपया मिलिया। पेंशनर्स में ग्रेड 1 खां 16 ताईं जे 218 पेंशनर्स खे 74 लख रुपयनि खां वधीक अदा कया विया। ग्रेड 17 ऐं 18 जे 22 पेंशनर्स खे 7 लख रुपयनि खां वधीक मिलिया। पेंशनर्स जे घर भातियुनि में ग्रेड 1 खां 16 ताईं जे 1,847 पेंशनर्स जे घर वारनि खे 7 करोड़ 41 लख रुपया अदा कया विया। ग्रेड 17 खां 20 ताईं जे पेंशनर्स जे 107 घर भातियुनि खे 28 लख रुपयनि खां वधीक मिलिया। उन्हनि खे मजमूई तौरु 51 करोड़ 57 लख रुपयनि खां वधीक अदा कया विया। रिपोर्ट में रुगो सरकारी मुलाज़िमनि खे थियल अदायगियुनि जो मामलो न आहे, पर मजमूई तौरु 6,01,850 केसिस में डेटा जी ख़ामियुनि, ग़लत प्रोफाइलिंग ऐं निगरानी जी खोट सबबि 25 अरब रुपयनि खां वधीक मालियत जी माली बेज़ाब्तगियुनि जी निशानदही कई वई आहे। इन जो मतिलबु इहो आहे त मुस्तहिकनि जी चूंड ऐं तस्दीक वारो निज़ाम केतिरनि ई हंधनि ते नाकाम नज़र आयो। रिपोर्ट मूजिबि ऑडिट दौरान इस्लामाबाद में रजिस्टर थियल 2,75,000 गाॾियुनि जो जाइज़ो वरितो वियो। जांच में पतो पियो त 1,719 अहिड़ा माण्हू जेके मुक़रर हद खां वधीक गाॾियुनि जा मालिक हुआ, उहे बि PISP मां इमदाद हासिल कंदा रहिया। उन्हनि खे मजमूई तौरु 6 करोड़ 97 लख रुपयनि खां वधीक रक़म अदा कई वई। रिपोर्ट मूजिबि 165 अहिड़ा स्कूल साम्हूं आया जेके पाकिस्तान बैतुल माल जी मुकमल सरपरस्ती हेठि हुआ, पर उन्हनि जा शागिर्द साॻे वक़्तु BISP जे तालीमी वज़ीफ़े वारे प्रोग्राम मां बि फ़ाइदो वठंदा रहिया। इन सबबि 1 करोड़ 76 लख 90 हज़ार रुपयनि जी मिटी अदायगी थी। ऑडिट दौरान इहो बि मालूम थियो त 278 सरकारी मुलाज़िम शागिर्दनि तौरु रजिस्टर्ड हुआ ऐं उन्हनि जे ख़ानदाननि खे तालीमी वज़ीफ़ा जारी कया पिया। उन्हनि केसिस में 25 लख 46 हज़ार रुपयनि जी अदायगी कई वई। रिपोर्ट मूजिबि 5,558 केसिस में हिकु ई मर्द जो क़ौमी सुञाणप कार्ड 7 मुख़्तलिफ़ औरतुनि सां ॻंढियल मिलियो।
उन्हनि केसिस में 23 करोड़ 90 लख रुपयनि खां वधीक अदायगियूं थियूं। 5,96,252 फ़ाइदो खणंदड़नि वटि ज़ाल जो सुञाणप कार्ड ई मौजूदु न हो। इन्हनि केसिस सां 25 अरब 45 करोड़ 99 लख 60 हज़ार रुपयनि खां वधीक अदायगियूं ॻंढियल हुयूं। ऑडिट मूजिबि 97,179 केसिस में हिक ई घर जे सरबराह लाइ मुख़्तलिफ़ गुर्बत जो स्कोर दाख़िल कयो वियो। उन सबबि 18,964 गैर मुस्तहिक माण्हुनि जी रजिस्ट्रेशन थी ऐं 53 करोड़ 35 लख रुपयनि जी माली बेज़ाब्तगी साम्हूं आई। रिपोर्ट में चयो वियो आहे त 7,020 औरतुनि खे 2017 खां शादीशुदा ज़ाहिर करे इमदाद ॾिनी वई, जॾहिं त बाद में 2023-24 जे सर्वे दौरान उहे गैर शादीशुदा साबित थियूं। उन्हनि खे मजमूई तौर 10 करोड़ 47 लख रुपया अदा कया विया। ऑडिट दौरान अहिड़ा गैर मामूली रिकॉर्ड बि साम्हूं आया जिते हिक ई घर में 5 खां 10 शादीशुदा औरतूं रजिस्टर थियल हुयूं। उन्हनि केसिस में 1 करोड़ 73 लख रुपयनि खां वधीक अदायगियूं थियूं। हीउ मामिलो इन करे बि अहम आहे छो त बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जो बुनियादी मक़सदु इंतिहाई ग़रीब ख़ानदाननि ताईं इमदाद पहुचाइणु आहे। जेकॾहिं इमदाद गैर मुस्तहिक माण्हुनि ताईं पहुचे थी त असुल मुस्तहिक माण्हू महरूम थी सघनि था। क़ौमी ख़ज़ाने ते वाधू बार पवे थो। प्रोग्राम जी शिफ़ाफ़ियत ते सवाल उथनि था ऐं अवाम जो एतमाद बि मुतासिर थिए थो। ऑडिट एतराज़नि खां पोइ डिपार्टमेंटल अकाउंट्स कमेटी हिदायत जारी कई आहे त सभु गैर मुस्तहिक फ़ाइदो वठंदड़ फ़ौरी तौर ब्लॉक कया वञनि ऐं जारी कयल रक़म वापसि वरिती वञे। वधीक चयो वियो आहे त ज़िम्मेवार ऑफिसर्स ऐं अमलदारनि जो पतो लॻायो वञे ऐं निज़ाम में मौजूदु ख़ामियुनि खे ख़तमु कयो वञे। हाणे सवाल इहो आहे त जेकॾहिं सरकारी मुलाज़िमनि ऐं पेंशनर्स बाबति डेटा अॻे सरकारी रिकॉर्ड में मौजूदु हुई त पोइ उहे माण्हू इमदादी निज़ाम में शामिल कीअं थिया? छा इहा रुगो टेक्निकल ख़ामी हुई या निगरानी ऐं एहतिसाब जे कमज़ोर निज़ाम जो नतीजो? ऐं सभ खां अहम इहो त छा 25 अरब रुपयनि जी बेज़ाब्तगियुनि बाबति कंहिं ख़िलाफ़ ज़िम्मेवारी मुक़ररु कई वेंदी या मामिलो रुगो ऑडिट एतराज़नि ताईं महदूद रहंदो? हीउ सवाल ईंदड़ ॾींहनि में हुकूमत ऐं BISP इंतिज़ामिया लाइ हिकु वॾो इम्तिहान बणिजी सघनि था।